चतुर्थ छंद राग माळव गौड़ा। बुद्धि उत्तम जाहर वाक्यभिधाने ब्रुजी न नाश चरित सुण सावधाने हे वृष्टिहीन द्वादश बरस चंपावती बड़ चिंता लभिलु मो पाद नरपति जे बरसा करिवरुष्य श्रृंग आगमने ब्रह्म ज्ञान परिघेनी जोगींद्र समाने जे बुलाई निज नवरे पंचरत्न स्थाली बजधरी शतमन्यु पराये से झड़ी जे विकास रे पद्मराग सविता प्रतिभा भैची से मरकती होइरती शोभा विद्रुमे महाउज्ज्वल अट्टवी सदृशम बही गर्भे मोती सुक्ति ए त्रिविध शेषम बेश्यासार जरता रता होई नेलाम बनुआ जन्म तपस्वी आणिबी बोइलाम वृषभ गोड़ाई धेनु पछरे जे मंतम वेदाध्ययन छड़ाई आणिबी ते मंतम वार्धकी डकाई सजा डाई दिय नावम भीष्म परी महा मनोरम होइथिबम विविध पदार्थ भर्ती करि दिय तहि वन रचना ही होइथिब भूपे कहिम बस्चस्कर नृपति सामंते भृत्य परी बार बार नारी गले अनुकूल करीम बसिले तरुणी अंके छाया परा होई विराजिबा पुष्कर गमने से जो गाई विख्यात उड़प नाम युक्त तराली रे व्यग्रवंत गति करे निशि दिवसरे बेनिकुले महारण्य सत्यवाके हीनम विघन पशु समूहे सत्यवाके पूर्णम बाजिगम्य स्थान नोहे सर्व समय रे बाजीराज क्रीड़ा करे विगत भय रे विश्राम आश्रम केते दूरे नाव करीम बामाक्षी काम मोहिनी घेनी बार नारी बाहरे रखी जरता चामर के सिकिम बिलोकी एमंत वन एमंत ऋषिंकी विपर्जय पलासिरे घनम बिना तप प्रभारे प्रधानम विभूति वांछक नुहि विभूति वांछक वर्जित काम उदयक बल्लरी अंतरे जाई आरंभिले गीतम बल्लकी बजाई कले सप्त स्वर जातम विचारी राग सराग मुनिर जन्माऊ वृद्धि पंचस्वर कु पंचम स्वर देऊं बिटपिकी मुनिमणि आउजी जे थिले बिटपिंकी मुनिमणि संभावना कले बसाई आसने पूछे काही तपी गणम बस मठ करी कह मठ न करिणम बखाण की मंत्र जप करी जानम विष्णु शिव सेवा कहा भावरे निपुण हे विकास हास कटाक्ष ढालिन रसिका बोइले गेलाई होई फुलाई नासिका बने तुम्भे भ्रम आम्भे बनिरे बिलसु बनौका तुम्भे बनिता आम्भेटिए बसु बोलिबार राम मंत्र आद्य वर्ण भिन्नम विसर्ग चतुर्थ वर्ण एक करी घेन जे बसंती आंभ देवादा शंभु हृदस्थलम बक्षे रुह उरे जोड़ी शीघ्रे कला कुलोम विभूति आंभ देशर बोली तप्त परम बोली देला चुरी काम मोहिनी कर्पूरम बासांतर करी ऋषि देखु पयोधरम बोइले हे हर हर मोते कृपा कर बिलीन बेनी अर्थ को बिहू से वचने बधान कला मुखरे चुंबने चुंबने बनी पड़ कही पक्व कदली भुंजाई बाण पय पेटी पन पय पान से कराई बोधि चित्त ए आंभ निर्झर निर कही वृश्यक कामराज धाम पुराई बाढ़िले जे घृत पक्व मिथ्याग्रते वर्ण पूछे कि भोजन कर से बोलते विप्र तुम्भे आंभे जेऊ बोलाऊता सुणम विप्र लब्धा घेनी अष्ट जाति रे निपुण बालिकाएं बोलु मुनि भुंजी स्वाद पाई बटु तुम्भ तम धन्य बोली प्रशंसई बटु जहा होइल प्रमाण अनुस्वारे बाश्चायन शास्त्र पढ़ा गुरु छंती दूरे बेलास्त हेबार जानी मेलाणी हेलुटी बार मुखे भासी उठूं गले से पाछोटी बाटे रही रही करी गले बारांगना बाहुड़ी बाहु आंबे काली आसु सिनाम विहोलित आसिबारे कराई नियम बाहुड़िले ऋष्य श्रृंग अपना आश्रम
বহিত্র প্রতিমনাবে প্রবেশ নাগরীম ব্যবসায় চয় কহি ব্যবস্থিত করি। বিভাণ্ডক আসি পুছে জানুরে বসাই বিষাণ রুষ্য অঙ্গরু সুবাসকু পাই বকতা সকল কথা কিতবে ভাষিত বিভাবরি চরি যে ভক্ষন্তি তপি সুতম ব্যবহার কলে নিশ্চে তাহাঙ্ক সঙ্গরে বাবু হেবু অগ্নিপ্রীতি পতঙ্গ প্রকারে বিরোধোক্তি জনকর নঘেনিলে লবম বুঝিলে নেত্র স্বপনে দেখে সেই ভাবম বিভাবরী অন্ততাত তপস্থানে গতম বস করিলে রামাচ্ছন্ন মুনি সুতম বিপ্রলম্ব শৃঙ্গার যে উদয় মানস বাঞ্ছে পুনঃ পুনঃ রামা চুম্বন আশ্লেষ বার বার আশ্লেষরে ন আসে চুঙ্কারম বনপ্রিয় ডাকু কর্ণ টেকই সত্বরম বাহ প্রায় গতি করি পুଣି লেউটইম বাଳବର୍ଦ୍ଦ ଯଥା ଋତୁ ଧେନୁକୁ ଇଚ୍ଛଇମ୍ ବଳାଧ୍ୱନି କରି ଘେନି ଝିଙ୍କାରି ଝିଙ୍କାରମ୍ ବାତାୟୁ ଡାଳି ଘଣ୍ଟିରେ ବସ ପରକାରମ୍ ବିନ୍ଧିବା ଆରମ୍ଭି ଆଣୁ ମନୋଜ ପୁଳିନ୍ଦମ୍ ଭାଚାଳ ପ୍ରାୟ ଜନମ ହେଉଛି ଉନ୍ମାଦମ୍ ବଢ଼ିବାରୁ ବେଳୁ ବେଳ ପ୍ରେମ ନଦୀ ତହିଁ ବୁଡୁ ନାହିଁ ଚେତା ତୃଣ ପରାୟ ଭାସଇ ବିଳମ୍ବ କାହିଁକି ବେଗେ ଆସ ବେଳ ବଳି ଗଲେ ମିଥ୍ୟା ହେଉଛି ଟିଏ ଭାଷ ବୋଲି ଆଶ୍ରମ ପ୍ରାନ୍ତକୁ ସେ ଯେ ଗଲେ ବୃକ୍ଷାରୂଢ଼େ ଆସିବାର ପଥ ନିରଖିଲେ ବ୍ୟଥିତ ହେବାର ତପୋଧନ ପୁଣ୍ୟ ଆସି ବର ଚତୁରୀ ଦେଖନ୍ତି କୁଞ୍ଜୋଦରେ ପଶି ବିସ୍ମୟ ଚିତ୍ତୁ ତେଜିଲେ ଚାହିଁ ବସ ହେବା ବାରଣ ପରିରେ ତରି ଟୋପେ ପକାଇବା ବୁଦ୍ଧିଦ୍ରୁମ ଦଳ ତୁଲ୍ୟ ତନୁଭୋଗ ଦେଇ ବିକ୍ରୟ କରିବା ନୃପତିରେ ଧନ ପାଇ ବାହାରିଲେ ପାଞ୍ଚି ତରୁଣୀଏ ଲତା ମଧ୍ୟ ବିଲୋକି ପାଶ ମିଳିଲେ ସେ ଅଜନ୍ମ ସାଧୁ ବାହୁ ଛନ୍ଦା ଛନ୍ଦି କାମ ମୋହିନୀ ସଙ୍ଗରମ ବିକାର ଧକେ ଚୁମ୍ବେ ପୁଲକ ସଞ୍ଚାରମ ବୋଇଲେ ଜରତା ଗୁରୁ ଲୋଭିନ ଦର୍ଶନେ ବିଜୟ କର ଥରେ ଉଟ ଜକୁ କୃପା ମନେ ବ୍ରହ୍ମବଶ ରତି ଶାସ୍ତ୍ର ତାଠାରୁ ଜାଣିବ ବିହୋଳେ ସମ୍ମତ କରି ଚଳିଲେ ସେ ଜବ ବିକ୍ରମୀ ନୌକାରେ ପ୍ରବେଶ ହେବା ଚାହିଁ ବାରି ଭରି ଝରି ପାଦ ଧୋଇ ତୁମ୍ବି କହି ବଳ୍କଳ ବୋଲି ପିନ୍ଧାଇ କୌଶେୟ ବସନମ୍ ବ୍ୟାଘ୍ର ଚର୍ମ ଭ୍ରମରେ ସିନ୍ଧୁଆ ସଜ୍ଜାମାନ ବିବିଧ ସ୍ୱାଦୁ ପଦାର୍ଥ କରାଇ ଅସନମ୍ ବସାଇ ଚୂଳ କୁସୁମେ ଚନ୍ଦନ ଲେପନମ୍ ବସିଲା ଓଳଗି ପାଶେ ଜରତା ସୁମୁହିଁ ବେଷ୍ଟିତା ଲତା ପାଦରେ ପରାକୋଳ ବିହୀନ ବିଜ୍ଞା ସେ ପ୍ରଥମ ରସେ ଚନ୍ଦ୍ର ଚାଳି ଦେଲା ବିଜ୍ଞାନେ ଋଷି କୁମାର ଉତ୍ତାନେ ଶୋଇଲା ବିଧୁନନ ଆରମ୍ଭିଲା ପୁରୁଷାଇତରେ ବନପତି ଉପରେ ହରିଣୀ ଲୀଳା କରେ ବିଶ୍ୱାନର ପରେ ନୃତ୍ୟ କରେ ଶୁଭ୍ରା ପାଙ୍ଗି বিষম সম্মহি পুরাণ শ্লেষ ভঙ্গি বসুচেতা ভাবে অনভবী যুবা বিউধালয় সূক্ষ্ম যে সেই এই অবাম বাজুনি কিঙ্কিণী বাদ্য তালি তালি স্বনম ব্যাখ্যান ধ্বনি শ্লেষ সে করই প্রধানম বিবুদ্ধ হই সেই সুরনামা হৃদয় বাদে বেণী হার নাচে নিশ্চয় সে বাদ্যে বাহারিলে সলিল রথ কৈবর্তে সে কালে বাহুক প্রায় সে দণ্ড ধারণে দিছিলে বিচিরজ্জু মিন কুর্ম ঝিঙ্কা জনযক্ষে বেনিরোধে মৃগ মৃগী নরনারী দেখে বশ্চকুঞ্চা চিরাড়চা মরে সে মণ্ডনম বিস্তৃতি রূপক রথ যাত্রার সমানম বাসর নিশা হেবার জনা নহে তহি বামা দ্বাদশে খটন্তি রতির সে মহিম বেড়ারে লাগিলা নাম চম্পাবতী পুরে বরসিলা ঋষি ঝর নীর লড়িবারে বহিলা প্রবাহ পূর্ণ কেদার হইলে বিভাণ্ডক পুত্র পাশে লোমপাদ মিলে বিরচিলে লক্ষ্যগিরি সঙ্গে রুষ্য শৃঙ্গ বিঘাত ব্রজ সুহাস যোগে দম্ভ ভঙ্গ বিষয় বুঝাও যে সা মহাতপোবন্তে বাঞ্ছি কল্যাণ বসাই রাজা দণ্ডবতে বিমল চিত্তে মন্ডিলে যাই তার পুরী বরদাতা পুত্রদানে হোমারম্ভ করিম বা কল্যাণীয়ে শুনি দশরথে কহিম বেশ্যা জরতা প্রমুখ জাঙ্গলিকা হইম বিবর পর্ণ কুটিরে থিলে মুনি নাগম বজাই সপ্তকি নাগেশ্বর বাদ্য বেগম
ବିଭେଦିତ କୃତଚିତ୍ତ ରସଗୀତ ଗାଇ ବିଧୁଚୂର୍ଣ୍ଣ ମନ୍ତ୍ର ଧୂଳି ପକାଇ ପକାଇ ବାହାରକୁ ଆଣି ନାବ ପେଡ଼ାରେ ମୁଦିଲା ବିଳାସ ବସ କରିଣ ପୁଣି ଖେଳାଇଲା ବାର ବାମା ବାର ଭୋଗୀ ନିରେ ସେହି ଯୋଗୀ ବିଗରିତ ଏଣିକି ସେ ବୋଲାଇବେ ଭୋଗୀ ବହିନାଗରେ ଈଶ୍ୱର ପରି ଚମ୍ପାପୁରେ ବସନ୍ତି କୃପାଳୁ ହୋଇ କୁମାର ଦାନରେ ବାର୍ତ୍ତା ଶୁଣି ତ ସତ୍ୱରା ହୋଇ ସୂର୍ଯ୍ୟବଂଶୀ ବଳସଜ କରି ଚମ୍ପାପୁରେ ମିଳେ ଆସି ବାଟୁଲ ମୋ ପାଦ ନେଇ ଋଷିଙ୍କି ଭେଟାଇ বিকশিত হাস করি কল্যাণে বসাই বিপ্রতম পুছে তব সর্বমঙ্গল কি বলে বিকল্পে পুছিল সর্বজ্ঞ তরিকি ব্যথা জন্ম বিনতি হইণ তদর্থী বর রূপা ଯିବା ଅଛି କହିଦେଲା ଏଥି ବରାଙ୍ଗନା ସୁନ୍ଦରୀ ରତନ ତବ ସୁତା ବିବାହ କର ଯତୀନ୍ଦ୍ରେ ହେବେ ସୁତ ଦାତା ବୀରବର ଉପଇନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜ କହେ ରସ ବୟାଣଇ ପଦରେ ଛାନ୍ଦ ହେଲା ଶେଷ।